रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल में आप सभी दर्शकां रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और आज आपणे स्टूडियो में कवि पधारियोड़ा है जगदीश जी राव, जिको आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावेला, देसी बेदराज की बात, जिको आप ध्यान लगा सुणजो और केड़ी लागे कमेंट करने भी बताजो सा। ओ ईश्वर राम जी कह्यो है बात भली, दीने पादरा पेंडे पाकी बोर, घरे भींडल घोड़ा दीने, जणा लाडू मारे चोर। बातां संदा मामला, दरियावां संदा फेर, नदियां बे उतावळी, जणा घर हरफोजां घेर। घर हरफोजां घेर, दई एक चामरी, गिर्द मिर्द हो जाए तो दवाई फिरे राजा राम री। बात में हुंकारो, हुंकारो थोड़ो आछे दिया जाओ। हाँ, यूं। हाँ, हूँ मत करो, धीरे धीरे मत करो। तो भाई ईश्वर राम जी कांई होयो है के पुराणी टेम री बात है। पुराणी टेम री बात है जणा कांई होता के घणकरा डॉक्टर पुराणी टेम में होता कोनी। जणा इलाज कांई चालतो के पुराणी टेम रे मायने होता नाड़ी भेद। नाड़ी भेद होता जणा कवि लोगां कह्यो है के रागी पागी पारकूर नाड़ी भेद न्याय, इतरा रे गुरु नहीं भाई ये तणी उपाय। देखो के एक तो भाई राग, राग है तो ईश्वर राम जी हीखोड़ी ही की जगह नी। राग जकी आपरे हिये रे मायने होय नी, बा ईज राग ऊपर। चाहे बीने हीखण में किती हिकाय दो के आ बढ़िया राग है, आ राग है। आपां किती हिकाय दे पण आई तो भाई बीने हियाळी ज राग। ठीक है। रागी र पागी। अब देखो पुराणी टेम रे मायने पागी एड़ा होता जको पग देख र पहचान करता। हाँ, पग री बणे देखता नी, जणा ध्यान करता के भाई हाँ, अठूं फलाणो आदमी निकलियो है। इतना मतलब वे पारकू होता। रागी पागी पारकू। एक आदमी हुआ करे पारकू आदमी। पारकू वे जको बो कांई करे चुनीलाल, हर चीज री मतलब पहचान कर ले। और हर चीज परख ले के भाई ये आ इण हिसाब री है। अब धन भीतरे मायने अगर जे वो कह दे के ओ धन 2 महीनों ब्याय तो भाई ईश्वर राम 2 महीनों ब्याय। कारण इतो मतलब पारकू रो यो हाचो हुआ करे। रागी पागी पारकू र नाड़ी भेद। अब पुराणी टेम में कांई होता कि ईश्वर राम में आज री टेम में सफाखाना डॉक्टर है नी, ज्यूं पुराणी टेम में डॉक्टर नी होता। डॉक्टर नी होता जणा पुराणी टेम रे मायने कांई होता, वेद रो उपचार होता। ठीक है, के नाड़ी भेद होता। पुराणी टेम रे मायने नाड़ी भेद होता और दवाइयां है जकी सब देसी राखता। ठीक है, देसी दवाइयां राखता, नाड़ी भेद होता जो चुनीलाल बे नाड़ देख, भूखे पेट नाड़ देखता। नाड़ देख अन कई कई तो भाई एड़ा भेद होता जको चुनीलाल 6 महीना पहला रो अगर कोई खायो पियो होतो तो बे बताई देता के भाई 6 महीना पहला थां आ चीज खाई ही, और आ चीज लेन ऊपर आ चीज खाई जणा गड़बड़ होई। और पाछी अब थाने मैं दवाई देऊं जको आ चीज री थे दवाई ले लेजो। जणा बे 10 दिन री दवा देता, जणा 10 दिन ही माथे किरी राखता। बा जकी कोई गड़बड़ होती तो निज में जड़ूं मतलब बे पुराणी खत्म कर देता। कारण कांई हो, पुराणी टेम रे मायने देसी उपचार ही हो, और देसी दवाइयां ही तो ही भाई बहुत बढ़िया ही। और हर आदमी ने देता तो ही बीने कारी करती। रागी पागी पारकू नाड़ी भेद न्याव। अब न्याव रे मायने लिखमी पुराणी टेम रे मायने एड़ा एड़ा पंच होता, अदल न्याव करता। घणी जगह के भाई ओ तो न्याय कठी हुयो ही कोनी, वो न्याय पछे बे कर देता। अब संतुष्ट एड़ा करता के न्याय एड़ो करता, दूध रा दूध, पानी रा पानी। अब कांई हुयो ईश्वर राम जी के खारी खाबड़ नाव करन गांव। खारी खाबड़ गांव हो जणा, खारी खाबड़ गांव रे मायने कांई है के एक बेदराज जी रेवता। मोटो। मोटा। बेदराज जी रहता जको भाई चुनीलाल जी, बहुत बेदराज जी जाणीकार और बहुत दवाइयां रो नाड़ रो बहुत अच्छो वेद। बिने वेद ने कांई है के भाई खांचिया पांचिया पूगे। ठीक है। अब कानी कानी हूं बे ईसुराम पुराणी टेम में आयोड़ा रहता, वो कहतो बेद जी म्हारे हालो, वो कहतो बेद जी म्हारे हालो, वो कहतो बेद जी म्हारे हालो। जणा बेद जी बाने कांई है गड़बड़ होती जिकने आथणा घरे जाता। सुबह बेगा एन हगळा ने कहता भाई जको जको नाड़ बतावणी बे कोई कलवा पाणी मत करजो। हाँ। जणा सुबह पछे म्हारी मो नाड़ देख। नाड़ देख परो और बा गड़बड़ बतावतो के भाई इण हिसाब हूं थू काम करियो, तपती रे मायने पाणी पियो, एर वो पाणी लाग। पछे दवाई देतो जणा 10 दिन री दवाई देवतो तो 10 दिन री माथे कीरी बोळावतो। जणा बिण वेद री कांई हुयो चुनलाल, नेड़ी नेड़ी भां रे मायने हगळे जाण हो गई। वेद रे कांई हुयो के ईसुराम हामो हाम एक सेठ रो घर। मोटो। मोटो पैसाळी पार्टी से। सेठ रो घर जको सेठ और सेठाणी कांई करे के ईसुराम होशियार। इतना मतलब होशियार के हेठ हेठाणी ने कह्यो, हेठाणी यूं करो, जो वेद रे घर में खाणो बणे, वो ही खाणो अपणे घर में बणावणो। सुबह रो ओ खाणो बणे तो अपणे ही वो, शाम रा बणावे तो कोई शाम रा अपणे। अब वेद जको वो कांई है कि भाई वो तो खुद वेद हो। अर बिने घरे लुगाई जो बहुत अच्छी जानकार है। जणा वेद ने ठा के भाई एड़े मौसम रे मायने ओ खाणो पीणो करणो। अब वो रोटी, बाटी, साग, सब्जी, दूजी कांई करे, सेठाणी जावे, बी वेद रे घरे देखे। देख न आवे के भाई हाग वो बणियोड़ो है, रोटी आ बाजरी री बणियोड़ी वे तो आपरे घरे बाजरी री बणावे। अर गंवां री बणियोड़ी वे तो आपरे घरे गंवां री बणावे। अर जो वेद रे घर में साग सब्जी बणे जो कोई बिण सेठ रे घर में। जणा वेद वो तो जाणकार हो, जणा वो तो वेद तो एड़े कोई अलग बलग खावतो कोई नी। अच्छा, नेम माथे बेवतो जणा नेम हूं घणो पीणो करतो जणा वो बीमार पड़तो कोई नी। हेठ हेठाणी जको बा वेद री देखा देख बेवे। देखा देख बेवे जणा कोई हेठ हेठाणी री गड़बड़ हुई को। सेठ सेठाणी रे गड़बड़ नी होई जणा ईसुराम वेद मन में विचार करियो, थारा भला वे थारा। बेटो गांव मोटो घणो। हगळा आपणे आवो बेदी, आवो बेदी, आवो बेदी, बेदी। हेठ जी जको बोले ही कोनी। हेठ अन हेठाणी तो कदी बीमार ही नी पड़े के। वाह भाई, हेठ कह्यो, वेद जी घरे आन कह्यो, वेदराणी ने कह्यो, ए टाबरां री माँ, और हगळे ही बीमार पड़े। बेटो हेठ और हेठाणी ए बीमार नी पड़े। हगळा आपणे बुलावे जको दवाइयां दूजी लेवे, बचत करावे, हेठ हेठाणी जको रामासामा ही नी करे। अब हेठ हेठाणी रामासामा क्यों करे? बां तो काम पड़े कोनी। कारण के भाई बिण वेद रे घरे जेड़ो भोजन बणे, जेड़ो पाणी रे घरे बणे। जणा हेठ हेठाणी जको आपरा बीमार पड़े कोनी। अब इसो करता करता ईसुराम बातां रा दिन बेगा ही आया, जणा वेद आपरे लुगाई ने कह्यो, यूं करो, तू जान देख, बाणिया रे घर में कांई खाणो पीणो बण्योड़ो। जणा हेठाणी आई जको पहला देखन गी, जेड़ी सब्जी वेद रे घरे बण्योड़ी, जेड़ो सब्जी बण्योड़ी। गंवां री रोटी वेद रे घरे तो गंवां री रोटी बिण घरे। जिण टेम रा वेद अन वेदराणी भोजन करे, उण टेम रे हेठ अन हेठाणी भोजन करे। टेम हागी। जणा बा लुगाई कह्यो, वेद जी, वेद जी, जणा हेठ जी बीमार के वास्ते पड़े? तो के हेठ जी जणा थानूं रामासामा के वास्ते करे? ए तो बीमार पड़े कोनी। कारण तो आपणे घरे जको खाणो पीणो बणे, जेड़ो जेड़ो हेठां रे घरे बणे। तो के ओ, आ बात है तो हाँ, आ बात। जणा वेद कह्यो भाई, जणा तो मने ही ठा, तो हाचो काम करियो। ए तो आपणे तो कदी बुलावे ही कोनी। आज वेद जी कह्यो देख, मैं कहूँ ज्यूं करजे। के भोजन तो हदे ही बणावां, आपणे जको ही बणावां। मैं तो खाली पाखल में ऊभो रे हेलो करूँला। ठीक है, हेलो करूं जको भोजन मत बणाजे आपणे। हाँ। ठीक है, जको दाणी हेर दिन, हेठाणी जी किताक दिन रेवे के। हाँ। ठीक है, भोजन जको आपण रात दिन बणावो, बो बणावणो। हाँ। मैं तो खाली बाखळ में ऊभो रेन हेलो हेलो थने करूं, जको हेठाणी ने हुणाऊं खाली। ठीक है। अब बाखळ में ऊभो रेन बेद हेलो करियो। अन अड़ने हेठ अन हेठाणी हुणे के भाई बेद काई केवे। बेद जी कयो, हुणो टाबरां री माँ, आज काई भोजन बणावणो थाने ठा है? भादवे रो महीनो, भैंस ब्यायोड़ी। बढ़िया तो चावल ने बढ़िया खीर बणाई दो। ठीक है। दही घणो ही पड़ियो, जको यूं करो कि दही रो बढ़िया तड़को देन बणाई दो रायतो। ठीक है, मांय जीरो नेकन बढ़िया मांय थोड़ो तेल हलो नेक दो। अर बाजरे री रोटी बणा दो। वा हेठ हेठाणी भी हुणियो। हेठ हेठाणी हुणियो उनके वा हेठ कयो हेठाणी आपणे। बस खीर बणाई दो, रायतो बणाई दो, बाजरे री रोटी बणाई दो। वो तो खाली बेद कयो कयो, बेद रे घरे तो बे बणी कोई नी। अब हेठ जी रे घरे जको बे बणगी। हेठ जी रे घरे बे बणी जणा हेठ हेठाणी बैठा जीमणे वास्ते। हेठ हेठाणी जीमणे वास्ते बैठा के हेठाणी तो काई करियो के थोड़ी खीर ले अर कयो हेठां, ओ रायतो मने तो भावे कोनी। अर पछे थोड़ी भूख लागी जणा जीमूं। यूं कर बा हेठाणी तो खाली खीर खीर जीमी। हेठ जी जको पहला तो बा बळती बळती गरम गरम लीवी खीर। खीर जीमन जीम्यो बो दही रो रायतो। ठंडो। ठंडो। ठंडो दही रो रायतो जीम्यो और बा खीर जीमी, हेठां तो बो काळजे माथे बा जमाव हो। काळजे रे माथे जमाव हुयो और हेठ जी हुया 10 दिन, हुया 15 दिन, धीरे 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 हेठ जी तो खलू खलू हो। हेठ जी कयो, हेठाणी काई बात हुयो है? इता बरां में कदी बीमार, आज बीमार कीकर पड़िया? तो काई करां? तो के भाई हरदा तो कोई कीं न कीं हेठाणी फर्क रे है। के भाई भोजन में कीं न कीं फर्क रेगो। इता बरसां मायने फर्क नी आयो और हमें फर्क आयो। हेठां रे जको काई हुयो ईसुराम, वो काळजे रे माथे, छाती माथे, हेजू हेजू वो दही रो और खीर रो वो जमाव लागगी। अब महीनो भर यार, हेठ जी तो धीरे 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 दबणा हरू हो। हेठ जी हेठाणी कयो, हेठां, माया मता घणी पड़ी। अर काया हूं बत्ती माया थोड़ी। काया होय तो माया भळे कर लेवां। पण बेटरा बापां, काया ही नी हुवे तो माया काया। ठीक है। अर पैसा घणा ही है, बेद जी ने बुलाओ जको दवाई ले लो। तो जको बुलाओ बे। आया बेद जी। सेठ जी कयो, बेद जी आओ, बेद जी फटाफट। बेद जी तो इण बात नी अडीकता। बेद जी आ नाड़ देख कर कयो, हेठां, थां तो गड़बड़ कर। कहे, बोलो सा, काई करी? तो बेटरा बापां, हावण रो दूध और भादवे रो दही। बूढ़ी मना करता। अर जिकने मायने थे भादवे रे महीने खीर गरम गरम, ऊपर ठंडो रायतो दही। हेठां, थारे छाती माथे जमाव हो। तो हेठ कयो, जणा थारे जमाव कीकर नी हुयो? कारण के थारे घर में बणे जको ई के म्हारे घर में बणे। अरे बेद कयो, उण दिन मैं तो वो कैंसिल कर दी बात हाथों हाथ ही। हाँ। मैं हेलो करियो उण दिन थारे बणायो। मैं तो हाथों हाथ ही कैंसिल कर दियो, मैं तो कयो, वो आपण जाण दो, आज मत बणाओ के। हाँ। तो हेठ जी कयो, सा, म्हारे तो गड़बड़ हो। बेद नाड़ी देख देखार कयो, हेठां देखो, म्हारी दवाई बिना थारे आ बीमारी भळे कठे। हाँ। अगर दूजा कनूं दवाई लो तो बीमारी कठे लगो। बीमारी थारी मैं काट। पण हेठां 1 रुपये री दवाई देऊं और 100 रुपया देऊं। हेठ कयो, आ रा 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 रा, रुपये री दवाई अन 100 रुपया। हेठ कयो, 100 रुपया तो म्हारूं दिरीजे को। तो जण हेठां नी देवो जण पार पड़ो। जाओ, आ बीमारी बैठा बैठा ढली होई के। अगर दवाई लेवो जण तो कट जाई, नी लेवो जणा हेठां थारा टिकट कट। सेठ भळे काठा मीठा, काठा मीठा रिया ईश्वर राम। हेठ रो जीव रेगो छोटो। अब वो लारे नाम लेवे के रिपिया री दवाई ने रिपिया लेऊं, हो बे दिरीजे कोनी। हेठ के भाई रिपिया रा 2 रुपया ले लो, 5 रुपया ले लो, 10 रुपया ले लो। पण बेटा बापा बेटी, दवाई तो रिपिया री देवो हो। और रिपिया री दवाई रा कोई हो थोड़ी दिरीजे। महीनो भर भळे हुयो और हेठाणी हाका करिया, गांगरा करिया के भळे बेदी ने बुलाया। बेदी देख देखार कह्यो, देख, हमें 2 रुपये री दवाई, अर 1000 रुपया। आ रा रा रा, बेदी, 1000 तो हाँ, हमें तो 1000 लाग। ब्याज रो ब्याज लाग। अब 1000 रुपया तो गयो ने हेठ हटके तो बाको ही भेळो हुयो कोनी। आ रा रा रा, हेठ कह्यो, किता महीना खपां जण जावता ने 1000 रुपया हुवे। हेठ कह्यो, सा मरणा कबूल है। 1000 रुपया मारे तो हाथों छूटे को। अरे हेठ जी खत्म हो जाओ तो के सा भली हो, मारू तो हाथों रुपया जा को। अब यूं करता करता बातां रा दिन पे गई। अबे भाई सेठ जी हेठाणी घणा ही गांगरा करिया, घणा ही ओळबो दियो। महीना निकल गया दो। हेठ जी तो 6 महीना काढ दिया। 6 महीना काढिया, अरे हेठाणी तो टिकट कट गई। सेठ जी तो जाता रिया। अब हेठाणी विचार करियो रे, थारा भला वे थारा, आ माया रो करां कांई। अर बावड़ा बेटा दूजा कह्यो, भाई माया म्हे कांई करां, भाई जी तो अब कहणो नी मान्यो जिको कांई करां। अब पयो नी भागे जको तो म्हे कांई करां, रिपिया घणा ही हाके। करता करता भाई बातां रा दिन पे गई आवे जणा बाणिये रे जको बो कांई हुयो के सेठ बे ज्यूं बो एड़ो भोजन जीमियो नी। सेठां रे कांई बो जमाव होगो छाती माथे। छाती माथे जमाव हुयो जको कांई करियो के भाई एड़ो एक बिनो बर्तन किकर बणे, ज्यूं बिनो एक जमाव रो बो छोटो बर्तन बण छाती में। छाती रे मांय कोई बाटकियो वे नी छोटो। पूरो ही बो जमाव बण परो न पछे दाह संस्कार करियो तो बो तो पकगो मांयने। अबे बी राख री ढिगली रे माथे बो पड़ियो, पड़ियो, पळके कानी, कानी, कानी। पळके न के कांई पुराणी टेम रे मांयने कोई खत्म होतो जणा बे भोमका में जको गाबा मेलता नी। बे लेवण वास्ते जा। हाँ, कोई बे हरिजन दूजा जाया करे। बा हरिजनाणी जार देखे के बिने रत्ती माथे बो पड़ गयो। बिन कह्यो, बेटो, ओ कांई है? देखे, देख परी ध्यान करियो, भाई, ओ तो कोई बर्तन है। अर सेठ बापड़ा भागी हाके, जीमता जण जाणियो भाई, ओ सेठां रे हाथ बेटा। बो बा ले लियो और ले परीन बिने बढ़िया साफ कर आपरे घरे ले गए, बो तो एक ज्यूं कोई होने रूपे रो कीकर हुवे। ज्यूं बो तो पळके। होने रूपे रो ज्यूं पळके जको बा कांई करे, बस्ती रे मांयने झाड़ू काढणे वास्ते जावे। जणा कोई रे तो साग है, सब्जी है, जको घाले जको बी बर्तन में ले। एक पैसा वाली पार्टी बढ़िया। बिनी लुगाई जको बिने आ चीजों रो कोड बहुत ही एड़ा एड़ा आइटम रो कोड। बा बो आइटम देखियो और बिने कह्यो, ए भाया, ओ थारे कने आइटम कठूं लाई? ओ लाई कठूं? तो के फलाण जी, फलाण जी सेठ खत्म हुया नी। बा सेठां रे कोई बेटा दूजा दियो, जको भाई बठे भोमका में पड़ियो, मैं लेन आ गई। हे, बिने आयगो प्रश्न। बिन कह्यो रे, अपणे पति देव है जको बहुत शौकीन है। अर तरह तरह रा आइटम लाया करे। जको आपां नी वे तो प्यालो ले ला। बर्तन रे मांयने कांई लागे, पाछो मांज लेवण साफ हो जाए। बा पैसा टका देर बा लुगाई खरीद ली। बा खरीद परीन कोडूं बा आपरे पति रे थाल मांयने बाहर मेले। मेल अर साग सब्जी के बिन आदमी ने प्रश्न आयो, अरे, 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 बेटी बाप, ओ बाटको कठूं लाई? तो के वो तो पति देव कोई बाजार रे मांयने मिलियो। अब बाजार रे मांयने मिलियो कांई भाई बी में जीमणो बिन आदमी री बा हागे गड़बड़ हो गई। हागे गड़बड़ हुई, धीरे धीरे, धीरे धीरे जीमता, जीमता, जीमता। एक दिन ऐसो समाजोग हुयो, चौमासा री टेम और चंदलिये री सब्जी बणाई। चंदलियो। चंदलिये, देसी चंदलियो है नी? घास आळो जो चंदलियो। हाँ, घणो। चंदलिये री सब्जी बणा और बी बाटकी रे मायने घाती के बा बाटकी तो ही जकी पळ गळन बिखर बिखरी। बिण आदमी आपरी लुगाई ने कह्यो, टाबरां री माँ, आज हुयो काई? अरे बाटकड़ी कठी गी ने थाळी रे मांय दिसे ही कोनी। बाटकड़ी तो बिखर गई। है तो का म्हारे कन तू थाळी लेन आई जिते तो बिखर गई। अर बेटी रे बाप, ओ काई मामलो करियो। अर इणमें जीमणो हरू यानी बाद रे मायने म्हारे तो गड़बड़ हो। लाई कठो? लाई कठो? हमें लावणो लारे ठायो बतावे, जणा तो वो आदमी बिने कूट मार करे, बिने ठा के भाई, बिण कनूं लेन आई, जणा बतावे, जणा बतावणो बैठे कोनी। वाह भाई, करता करता बिण आदमी री हागी गड़बड़ होगी। बुलाया बेद जी ने, बेद जी ने बुलाया, आओ बेद जी, बोलो के दवाई दूजी देवो। बेद जी आर देखी, कह्यो इण नगरी सेठ हा बांरे हागी गड़बड़, हेठां आळी थारे हागी जो। तो कह्यो सा बोलो, काई करनो पड़े? कितना रुपया लेवो? तो कहे सा 100 रुपया लेवो। तो बिण कह्यो फटाफट इलाज करो पूर्ति। जणा बिण कह्यो भाई लाओ पहला तो बढ़िया चंदलियो। चंदलियो लाई परार 5 दिन आथण आथण चंदलिये री सब्जी। चंदलियो जको भाई चुनीलाल इतो निरोगो हुया करे। निरोगो हुया करे जो इण शरीर रे मायनू शेष रोग जिता वे नी, जिता शरीर रे मायनू वो चंदलियो काढ़ दिया। इतो मतलब चंदलियो गुणकार हुया करे। पछे मंगाया मूळा, गोड वे नी। गोड मंगार आ हियाळे री तो टेम, सुबह री टेम। बढ़िया बीने कह्यो गोड ने बढ़िया छोल जिसका नाम और बिण माथे नमक लगा, काचा जीम। सुबह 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 वो काचा जीम। पछे 5-7 दिन बीने कह्यो बढ़िया मूळा री सब्जी बणा। अब मूळा री सब्जी बीने कह्यो जणा बा लुगाई काई करे के बढ़िया काचा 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 मूळा लावे। बढ़िया मूळा लार, बढ़िया काची काची मूळियां ने बीने छोल, बढ़िया साफ करन तैयार करे। तैयार करे जो बढ़िया कटिंग कर, पहला तो बीने बढ़िया उबाळे। उबाळन पछे बीने दो पाणी उबाळे, पाछी स्याप धोवे। धो नीचो बढ़िया, पछे पाड़े लावे काचरिया। काचरिया बढ़िया बीने हिली माथे बांटे। काचरिया न पछे लावे धोळकी तिल्ली। तिल्ली लार बिण मायने बांटन बे बेद जी कह्यो ज्यूं ज्यूं बणावे। बणाई बणाई 15 एक दिन बिण आदमी ने जिमाया। 15 दिन जिमाई परान 16वें दिन बेद जी ने बुलाया। अबे ईसुराम बेद जी आर देखी नाड़। नाड़ देखन कहे सा, यार अब थारे कठे नख में बीमारी को। जणा विण वेद कह्यो भाई जे अगर सेठ रे खने इतनी माया ही, अर जे दवाई लेतो नी तो बिने भाई खत्म होतो को। तो ईसुराम जी एड़ा एड़ा पुरानी टेम रे मायने वेद होता और देसी उपचार, मतलब देसी जड़ी बूटियां रो उपचार चालतो और देसी दवाइयां एड़ी देता जको के भाई कोई गड़बड़ होती नी तो बा बीमारी तैयार होती।